नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम ले खेल में रक्षाबंधन स्पेशल बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी जौन आज से पहले ना ही कबो आप लोग बनैले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। तो चलिए जा फ्रेंड्स, आज के मज़ेदार रेसिपी देख लिहल जा। सबसे पहले एगो हम बर्तन लेल बानी, एमे हमनी के डालल जी आधा कप के करीब बेसन। तो देख सकेनी जा हम बेसन डाल देले बानी, उतने हम एजा सूजी लेले बानी। देख सकेनी जा बराबर मात्रा में हम सूजी लेले बानी। अब 1 कप हम लेले बानी एजा दूध। देख सकेनी जा आप लोग। तो दूध के डाल दिहल जी, हल्का-हल्का गुनगुना दूध बाटे, आप लोग देख सकेनी जा। तो सारा दूध के डाल दिहल जी और बढ़िया से हैंड बीटर की मदद से एकरा के अच्छा तरीका से घोल लिहल जी। सूजी और बेसन के बढ़िया से फेंट लिहल जाई। तो देख सकेनी जा हम बढ़िया से फेंट लेले बानी, यही तरीका से आप लोग भी फेंट लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, यही तरीका के हमनी के पेस्ट बनाए के बा। ना ही ज़्यादा पतला रखे के बा और ना ही ज़्यादा गाढ़ा रखे के बा। सेम यही तरीका के हमनी के पेस्ट तैयार करे के बा। ए जगह हम एगो पैन चढ़ा देले बानी और पैन में हम घी गरम कर लेले बानी। अब हमनी के जौन बेसन और सूजी के घोल के रखले बानी जा, ओकरा के कढ़ाई में डाल दिहल जी। अब का कइल जी कि बढ़िया से चला के एकरा के भून लिहल जी। सारा बेसन के हमनी के तब तक भूनल जी जब तक कि एकदम से ही भरभरा मतलब कि ना हो जाए। धीमा आँच कर दिहल जी। धीमा आँच पे सारा बेसन और सूजी के अच्छा तरीका से हमनी के धीमा आँच पे भून लिहल जी। तो देख सकेनी जा पहले से ज़्यादा ही दानेदार हो गइल बा। कुछ देर और एके यही तरीका से भून लिहल जा ताकि एकर जौन कच्चापन होखे उ निकल जाए। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, धीमा आँच क के अच्छा तरीका से आप लोग चला-चला के एकरा के भून लेब जा। तो इ जौन तरीका हम लेके आइल बानी फ्रेंड्स, बहुत ही मज़ेदार और ईज़ी तरीका बा। ए तरीका से अगर आप लोग बेसन के मिठाई बनाएब जा तो बहुत ही जल्दी और कम समय में बन के तैयार हो जाई। तो एजा देख सकेनी जा धीमा आँच पे हम भूनत तानी और एमे से बहुत ही अच्छा खुशबू आवत ताटे। आप लोग के मतलब कि समझ में आ जाई जब बढ़िया से बेसन भुना जाई और साथ में सूजी, तो अच्छा एमे से खुशबू आवे लागेला। मतलब कि पूरा घर आंगन महके लागेला और समझ जाइब जा आप लोग कि आप लोग के जौन बेसन बा बढ़िया से भुना गइल बा, काहे कि एकदम सोना-सोना खुशबू आवे लागेला। तो देख सकेनी जा बेसन और सूजी के हम बढ़िया से भून लेले बानी। ए तरीका से आप लोग के भी भुने के बाटे और जल्दबाजी नइखे करे के, ना त का होई कि कच्चापन आवे लागी और फिर आप लोग बोलब जा कि आप लोग के मिठाई सारा बर्बाद हो गइला। तो ए वजह से आप लोग धीमा आँच पे के बढ़िया से भून लेब जा। अब का कइल जी कि पैन में 1 कटोरी से थोड़ा-सा कम हमनी के चीनी डाल दिहल जी, थोड़ा-सा पानी डाल दिहल जी। अब का कइल जी कि मतलब कि चिपचिपा से हमनी के एजा चाशनी तैयार कर लिहल जी। तो चलिए जा चिपचिपा चाशनी तैयार कर लिहल जा। आँच के हमनी के तेज़ कर दिहल जा और तेज़ आँच पे हम बढ़िया से चाशनी तैयार कर लिहल जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, हमनी के चाशनी एजा एक तार के बन के तैयार हो चुकल बा। मतलब कि चिपचिपा हमनी के चाशनी बनावे के बा, ज़्यादा गाढ़ा नइखे बनाए के। अब एजा थोड़ा-सा फूड कलर डाल दिहल जी। अगर पसंद ना होखे तो ऐसे भी बना सकेनी जा आप लोग। हम कलर खातिर डाल देतानी ताकि मिठाई के जौन कलर बा थोड़ा बढ़िया आई। तब का कइल जी कि जितना हमनी के बेसन के भून के रखले बानी जा, कढ़ाई में डाल दिहल जा और धीमा आँच कर दिहल जा। धीमा आँच पे बढ़िया से एकरा के घुले दिहल जा और घुल के बढ़िया से एकरा के मिक्स कर लिहल जाई। तो धीमा आँच कर लेब जा आप लोग। अब बढ़िया से मिठाई के मिले देब जा एजा, ताकि एमे जितना भी गुठली होखे बढ़िया से आप लोग एकरा के मिक्स कर लेब जा अच्छा तरीका से। तो देख सकेनी जा हम बढ़िया से मिक्स करतनी, ए तरीका से आप लोग भी मिक्स कर लेब जा। तो देखी जा फ्रेंड्स, हमनी के मिठाई जौन बा अच्छा तरीका से मिक्स होता है, ए तरीका से आप लोग भी मिक्स कर लेब जा। और जब बढ़िया से ही मिक्स हो जाई तो चाशनी एकदम से ख़त्म हो जाई, मतलब कि सोख ली। तो ये देखी जा अब का कइल जी कि धीमा आँच कर दिहल जी। धीमा आँच पे बढ़िया से मिठाई के पाके दिहल जी। अब एजा आप लोग अपना पसंद से मतलब कि थोड़ा-सा घी ज़्यादा चाहतनी जा तो घी भी डाल सकेनी जा, चाहे ऐसे भी सेम थोड़ा-सा भी घी में एके बना सकेनी जा। तो देख सकेनी जा हम वैसे भी बहुत ज़्यादा घी डलले बानी, ए वजह से हम नइखे डालत। अगर आप लोग के और ज़्यादा घी अगर पसंद होखे तो 1 चम्मच घी एजा डाल सकेनी जा। अब बढ़िया से सारा मिठाई के हमनी के पका देवे के बा और थोड़ा-सा भी एमे कच्चापन रहे के डर नइखे। आप लोग देख सकेनी जा, काहे कि पहले से हम सूजी और बेसन के बढ़िया से भून लेले रहनी है। देख सकेनी जा आप लोग। और मिठाई हमनी के पूरा तरीका से जब बन के रेडी हो चुकल बा, तो एजा हमनी के गैस के बंद कर दिहल जी। और एजा हम एगो लेले बानी थाली और थाली में पहले से हम घी लगा लेले बानी। देख सकेनी जा आप लोग, ताकि जो हमनी के मिठाई एमे डाली जा उ चिपके नाही। अब सारा हमनी के पेस्ट के थाली में निकाल लिहल जा। तेजा हम सारा पेस्ट के थाली में निकाल लेल बानी, आप लोग देख सकेनी जा। अभी हल्का गरम बाटे तो थोड़ा सा एके ठंडा होखे दिहल जा, काहे कि गरम-गरम अब अगर हमनी के सेट कर ली तो हाथ जले लगी। तो हल्का ही ठंडा हो जाई तब हाथ की मदद से चाहे चम्मच की मदद से बढ़िया से एके एक बराबर फैला लेब जा। तो चलिए जाके फैला दिहल जा। तो हम हाथ से एके बढ़िया से फैला देतनी, आप लोग देख सकेनी जा। अब एके कम से कम आधा घंटा एही तरीका से छोड़ दिहल जी, ताकि बढ़िया से ही सेट हो सके। अब एजा थोड़ा-सा हम काजू बादाम किशमिश काट के रखले बानी, एकरा ऊपर डाल दिहल जा ताकि देखे में हमनी के मिठाई सुंदर लगी। तो चलिए जा डाल दिहल जा फ्रेंड्स।
अब बढ़िया से हमने के मिठाई पूरा तरीके से सेट हो गई बा। तो चलिए जा चाकू की मदद से जा कटिंग कर लिया जा। तो जा अपना हिसाब से आप लोग कटिंग कर ले जा, जैसन मिठाई के शेप रखल चाहते हैं जा ओकरा हिसाब से। तो ये देख सकते जा हम बर्फ़ी जैसे कि काट लेते नहीं, आप लोग भी अपना हिसाब से काट ले जा। तो रक्षाबंधन स्पेशल रेसिपी बा फ्रेंड्स, और बहुत ही मज़ेदार रेसिपी बा। तो आप लोग घर पे ही ये मिठाई के बना सकेनी जा, बहुत ही मज़ेदार बटे और मार्केट से लिया की ज़रूरत नहीं है। घर पे ही आप लोग बहुत ही मज़ेदार और टेस्टी टाइप की मिठाई घर पे ही बना के तैयार कर ले जा। बहुत ही कम समय में बन जाला और कम सामान भी लागेला। तो देख सकेनी जा सारा बर्फ़ी के हमनी के तरीका से कटिंग कर लेल जी। अब एकरा ऊपर आप लोग चांदी वाला वर्क भी लगा सकेनी जा, अगर आप लोग के पास होके ना होके तो ऐसे ही मिठाई के रख सकेनी जाती। देखिए कितना बढ़िया हमने के आज के ही बेसन के बर्फ़ी बन के तैयार हो चुकल बा। सूजी के भी बर्फ़ी बोलल जा सकेला। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आए लोग है तो फ्रेंड्स लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। चैनल पे पहली बार आए बनी जा तब प्लीज़ चैनल के सब्सक्राइब कर ले जा। तो ये रक्षाबंधन स्पेशल रेसिपी बा फ्रेंड्स, तो आप लोग जरूर ट्राई करब जा और अपन अनुभव हमके शेयर करब जा। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कर ले तो प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। तो ये देखिए फ्रेंड्स कितना मज़ेदार आज के हमने के बेसन के बर्फ़ी बन के तैयार हो चुकल बाटे। तो चलिए जब आप लोग के हम तोड़ के दिखाओ तो नहीं, देखिए कितना बढ़िया हमने के आज की बर्फ़ी बनल बाटे और अंदर तक बढ़िया से ही कुक हो गई बाटे। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आए लोग है तब प्लीज़ ये वीडियो के शेयर करब जा। तब तक खातिर बाय बाय।